कहाँ जात हो? हमन घूमे। घूमे जात है? कुंतिमा हरीश चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, फॉलो कीजिए। और तैं भैया? बस भैया, बेंदरा खेदारे आए हवन। अच्छा, बेंदरा खेदारे। तो वीडियो कैसे बनथे यार? ठीक ठाक बन जाथे। बढ़िया बनथे, एक नंबर लगथे। तोर तो उपास हे का नवरात्रि के? नहीं जी, वो उपास नहीं। धरना मना है। कहाँ जाने वाला है? बाजार। कहाँ की? मैं खुद नहीं जानूँ, मैं कहाँ बाजार जाती हूँ। मनवा, मनवा के बाजार जाने वाला है। तो जय जोहार संगवारी हो, हमन जात हन मनवा के बाजार। तो उहाँ ले लेके आबो सब्जी, अउ उहाँ जाके दिखात हन का का सब्जी आए बाजार में। चल, जा, होगे, जल्दी कर भगवान, जाना है अउ वापस आना भी है। हाँ, ठीक तो है। कौन कहा तो वहीं घर बना के रहना है। डिक्की में डाल ले ला। मैं नौकरानी के आवाज। नौकरानी? तो शुक्र कर, नौकरानी में भी नौ अउ रानी है, तो नौ रानी के बरोबर हस तैं ह। तो भाई, देखथस वीडियो कैसे लगथे यार? बढ़िया लगथे, एक नंबर। बढ़िया लगथे। हाँ। भाई नाम नहीं पूछा क्या? अच्छा, वो दुलारवा भाई है। अच्छा, अच्छा। वो तो जानना थोड़ी भाई, छत्तीसगढ़िया है। छत्तीसगढ़िया सब्जी सबसे बेस्ट। अरे वाह, क्या बात। भांची कहाँ भागत हच वो? ये हे, जना मना लइका धरा आगे कहूँ ना भागत हे तो जी। त कहाँ के हरस तैं? दगोरी। दगोरी के हरस। हाँ। अभी तोरे बर लड़की खोजत रहिस का? नहीं। आय? मैं पढ़ैया लइका हूँ अभी। मोर बर नहीं खोजत रहिस का? स्टूडेंट है भाई। तो वीडियो कैसे बनथे यार? ठीक ठाक बन जाथे। बढ़िया बनथे, एक नंबर लगथे। हाँ। बैकग्राउंड सॉन्ग रहिथे ना, एकदम मस्त रहिथे, बैकग्राउंड के म्यूजिक। हाँ। बढ़िया रहिथे। अरे, मैं ही बताए सर। वही अच्छा। तो संगवारी हो, अभी हमन रद्दा म पहुँचे हवन और का हे, थोड़ा से देखे हन, बेंदरा मरैया मन ला देखे हन, तो बेंदरा मरैया मन ला थोड़ा से कैप्चर करे जाए। चलो संगवारी हो, तो हवे संगवारी हो, देख सकत हो, एक तरफा है। तो छोटू, का करत हस यार? बेंदरा खेदारत हूँ। आय? बेंदरा खेदारत हूँ। बेंदरा खेदारत हस? तैं यार? बेंदरा खेदारत हूँ। एती आ। अरे वाह, क्रिस हस तैं? हाँ। तोरे नाम से पिक्चर बने रहिस का यार? कौन गांव के हरस? ये के, जैतपुरी। अच्छा, जैतपुरी के हरस। हाँ। त बेंदरा ल खेदारत लात हे गांव डहर ले? हाँ। त बेंदरा त एको ठन नहीं दिखत हे। अच्छा, हाँ, देख सकत हो संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हा। ये दे हे बेंदरा। एमन ई बेंदरा ल खेदारत हवय। और तैं भैया? बस भैया, बेंदरा खेदारे आए हवन। अच्छा, बेंदरा खेदारे। बारी बारी हवय का? बारी नहीं है, चार ठो मउहा हवय। अच्छा, मउहा ल खा देथे के दे? हाँ। हाँ। तो मउहा ल खा देथे, ओकर वजह से मउहा मतलब पूरा विकसित नहीं हो पाए। अच्छा, अच्छा। तो मतलब मिल नहीं पाए, ओकरे वजह से ना ओला खेदारे लगथे रोज शाम सवेरे। अच्छा, अच्छा। हाँ। तो महू खेदारे लागव का यार? बेझिझक। हाँ। एको ठन ला मारे नहीं है यार। नहीं, नहीं, हम बहुत दूर से आते हैं। अच्छा, अच्छा। बेंदरा देख के आगे। हाँ। बढ़िया रही सब है। चले? चल। कहाँ जात हो? हमन घूमे। घूमे जात हा? कहाँ घूमे जात हा? ओती। ओती का करे ल घूमे जात हा? ओ पारा। ओ पारा। तैं कहाँ जात हस वो? इकरे घर। आई? इकरे घर। इकरे घर जात। का नाम है तोर? रस्सी। आई? रस्सी। रस्सी? अरे वाह, बहुत बढ़िया। देख सकत हो संगवारी हो, छत्तीसगढ़िया लइका हरे। एती घुस दे दउआ। अच्छा। ए, हमार का दाल। है? दाल। दाल अउ बस? अउ भुंजिया। भुंजिया, काय के भुंजिया है वो? ए, आलू के। अरे वाह। मस्त। 8 दिन में क्या पता चलेगा? अच्छा, अच्छा। कम से कम एक महीना घूम ले। हाँ। और जुलाई में फाइनल हो जाएगा, जून जुलाई में फाइनल हो जाएगा। अच्छा, अच्छा। तो समझ में आ जाएगा कि क्या हुआ। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, अभी हमन मार्केट में मनवा के और मैडम कहत हे गन्ना जूस पीना है कहिके, तो गन्ना जूस पिए ला जाबो। संगवारी हो, अभी हमन जावत हन गन्ना जूस पिए बर, काहे कि अच्छा नहीं लगत ओकर वजह से। अच्छा नहीं लगत ओकर वजह से? हाँ, मतलब गर्मी लगत हे ओकर वजह से। करा कलिंदर खाए ला झन भुलाहा, क्योंकि मौसम हवय समर के, और कलिंदर एक मौसमी फ्रूट हवय। देख सकत हो, बहुत सुंदर एकर दुकान है भाई। ये रसीले कलिंदर, लाली कलिंदर, रसीले कलिंदर बोल रहे हैं। मलाई माल है भैया, इधर आ जाइए। Like, like, channel subscribe, like, follow करने के लिए। दबा के फॉलो, शेयर सब होना चाहिए भैया के यूट्यूब चैनल में। चैनल का नाम? 30 रुपए नाग ले जाइए। कुंतिमा हरीश। कुंतिमा हरीश चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, फॉलो कीजिए, शेयर कीजिए। वीडियो को शेयर कीजिए तो भागे कीजिए बस। 30 रुपए। और भाइयों, कैसे लगा यार? ले, 30 उठा ले। यूट्यूब में डाली। अच्छा, यूट्यूब 30 रुपये भाई, 30 रुपये उठा ले। कौन है दोस्त? अरे भाई, ये नाम मत पूछ यार, चंदा।